गलत काबर खाथव ऐसे के। तो सुता सकथस संगवारी मन ला, अलग कार खाथस ते ह, अलग खाथो का ऐसे कहिके। काबर कि सब्जी दो से तीन प्रकार बनथे, तो वैसे सोचत होही, तो वैसे कुछ नहीं है संगवारी हो, अलग फैमिली के हिसाब से, डिमांड के हिसाब से नहीं। गुड मॉर्निंग, सुप्रभात, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल डोमन सीजी ब्लॉग में। तो संगवारी, सुबह के अभी के बजत है 7:30। तो सब झन ला प्यार भरा गुड मॉर्निंग। कैसे हो संगवारी हो? आशा करत हन सब स्वस्थ और एकदम मस्त हो। संगवारी हो, आज सुबह सुबह इतना बेहतरीन मौसम बने, इतना सुहाना मौसम, इतना प्यारा मौसम बने है। क्या प्यारा मौसम, काबर कि इतना गर्मी के दिन है, ओकर सेती बोलत हो। और आज सवेरे मॉर्निंग में गौतमी जी क्या कर रही है? फरिया ओरिया ल धर के चाय के तैयारी करत हे। और अभी हल्का हल्का बारिश लगे हुए है, ये देख सकते हो थोड़ा थोड़ा, है ना। और बाहर के मौसम नज़ारा, और अभी चिरई मन हमर चींचा करत, काबर कि मौसम बहुत सुहाना, बहुत सारे चिरई आ चुके हैं, ठीक है। और हल्का हल्का बारिश लगे हुए है संगवारी हो, और बाहर का नज़ारा बहुत ही सुहाना है, देख सकते हो मौसम ह। अभी बहुत ज़्यादा घटा रहिस हे, लेकिन घटा खुल चुके हैं, तो अभी बहुत अच्छा थोड़ा से रोशनी आ चुके हैं, ठीक है। और बाहर का नज़ारा बहुत ही सुहाना है, ठीक है संगवारी हो, और बहुत ही ज़्यादा। ठीक है संगवारी हो, तो सवेरे मॉर्निंग में चाय के आनंद लेवत हो अभी। हाँ, और एती बर बहुरिया रानी खाना बनाए के तैयारी चलत हे। का चीज हमर प्यारा से किचन में गैस में चलत हे, सुंदर धीमी धीमी आंच से आग ह, और ओमे बनावत हे बहुरिया रानी सब्जी। का सब्जी बनात हे गौटिन जी? क्या कर रही है? करिया करिया आत हे सुबह। ये आते संगवारी हो, गौटनिन जी खाना बनाए बर, मतलब किचन में सब्जी बनाए बर चले गए। तो अभी नमक वमक डालत हे, जय जोहार कहत हे, काबर कि बहुत ज़्यादा बिजी है। तो अभी सवेरे मॉर्निंग में बनावत हे भाई सब्जी में, एती बर हे मुनगा और का बनात, मुनगा आलू बरबट्टी, मुनगा बरबट्टी आलू, ठीक है। जो कि संगवारी हो, अभी मसाला डाले के तैयारी चलत हे, देख सकते हो, है ना। बरबट्टी और आलू बढ़िया भुंजा चुके सुंदर ढंग से, और अभी डालिस हे पताल, मतलब टमाटर, ओकर बाद डालत हे थोड़ा से मसाला, जो कि हमर जादू के पिटारा में, ठीक है, गौतमी जी डालत हे, और बहुरिया रानी, और ये रहा आज के सुंदर से सब्जी। वो तो लुड़ुंग लुड़ुंग खा 10 घंटा लो। मरे जल मिर्चा खपाल डरी। ये तो रोज मोला मत बोलना रे भैया। चिप्पुर। ठीक है संगवारी हो, तो सवेरे के खाना पीना के तैयारी चलत हे। बस बरबट्टी आलू बस, अउ कुछ नहीं। मुनगा, अउ ठीक है संगवारी, तो आज सिंगल सब्जी बनत हे और आज सिंगले सब्जी है आलू बरबट्टी में। और हमर घर दो ठोक तीन ठोक सब्जी बनथे ना, पहले चाय पी लेथन संगवारी। तो संगवारी, हमर घर का है, डेली दो से तीन प्रकार के सब्जी बनथे। तो आदमी मन कुछ कुछ अलग आ रहिस हे और कमेंट भी अच्छा आ रहिस हे। कमेंट आ रहिस हे कि भैया आप मन अलग काबर खाथव ऐसे के। तो सुता सकथस संगवारी मन ला, अलग कार खाथस ते ह, अलग खाथो का ऐसे कहिके। काबर कि सब्जी दो से तीन प्रकार बनथे, तो वैसे सोचत होही, तो वैसे कुछ नहीं है संगवारी हो, अलग फैमिली के हिसाब से, डिमांड के हिसाब से नहीं हो। ये तो बता न, अलग खाथस कि का है पब्लिक संगवारी मन ला। तो संगवारी हो, बात ऐसे टाइप के हरे, अलग वलग नहीं खात हन हमन, अलग खावत हन, कहे जाए तो नाम मात्र है। एमे चला सब झन देख सकते हो, यहाँ पे हमर छोटे से प्यारा से किचन में मम्मी जी भी खाना बनाथे और गौटनी जी भी बनाथे और हमारे यहाँ के छोटा वाले बहू रानी भी बनाथे। अलग में कहे जाए तो सिर्फ मंझली वाली है जो ऊपर में रथे वो, ठीक है, वो बनाथे गैस में। और हमर मन पास सबके पास गैस है, ठीक है, अंदर में किचन में और गैस है जेमे अभी मम्मी जी खाना बनात शायद, है ना। चूल्हा बनाथे। चूल्हा में बनाथे, का सब्जी बनाथे? कुछ बनाथे। भिंडी आ सुकसी बनावत हे, ठीक है। अंदर में और चलते हे, ओकर बाद गैस चलत हे, ओकर बाद फिर ये चलत हे, ऊपर में और खाना बनत हे। और वो देखो टंकी और रखा है, और मोर रूम में भी टंकी रखा है। मतलब ये ला शौक से बनाथन संगवारी, काबर कि एमे के जो खाना है ना, वो ज़्यादा टेस्टी रहिथे, क्योंकि यहू कुछ दिन चलही, एकर बाद ये भी बंद हो जाही, काबर कि बात सही हो जाही, काबर कि अलग वाला सिस्टम, ठीक है, अलग खाए वाला, तो फिर अलग चलही, तो फिर हमरो मन के किचन में, मतलब कि ही किचन बनाहूँ मैं हमर लिए, और टंकी वंकी तो है, ठीक है, तो सब चीज़ के वैसे ठीक बात है, और कुछ नहीं। ठीक है संगवारी, तो ऐसे टाइप के हरे, लेकिन वैसे मर्जी तो नहीं है, काबर कि एकर खाना जो है ना संगवारी हो, ये वाला चूल्हा के, एमे का भात हमेशा खिली खिली रहिथे, मतलब चावल है, और सब्जी भी टेस्टी रहिथे, और गैस के उतना ज़्यादा कहाँ रहिथे, तो ही बता। गैस हा गरम गरम के ही ठीक है, काबर कि गैस के ज़्यादा में फिर थोड़ा हल्का से पानी छोड़ देथे चावल में, है ना? ठीक है संगवारी, तो ऐसे बात है, वैसे कुछ नहीं है तो। हाँ, सब्जी उब्जी भाई, ये का है, प्राकृतिक के जाए तो चूल्हा डायरेक्ट आगी से बनत हे ना, ठीक है। और गैस में भी आगी से बनथे, लेकिन गैस हा गैसे हो जाथे, लेकिन में खाना हा थोड़ा से सिट्ठा भी लगथे। और वैसे आदत पड़ही धीरे धीरे संगवारी हो, तो सब टकराहा हो जाथे, वैसे बात नहीं, अभी आदत नहीं है कहे जाए तो, ठीक है। और एकर मुँह ला मेकरा चाप दे। हाँ, हाँ। ओंठ हा फूल गे हे संगवारी हो, देखत हो, मेकरा चाप दे कि का हो गे? कोन जनी का हो गे, काली खजवई से तन फूल गे। ये तो गौतनीन जी के मुँह ल चाप दे हे मेकरा या चांटी वगैरह कुछ हरे संगवारी हो, ठीक है। और संगवारी हो, हमर सब्जी प्यारा से बनत हे, एकदम बेहतरीन, क्योंकि बहू रानी बनाए के बाद अभी फिर से गौतनीन जी वहाँ दे दे, बहू रानी ओती बर चलत हे, ठीक है। और एती फिर गौतनीन जी देखत हे, तैयारी करत हे, जो कि मुनगा डला चुके, मुनगा, आलू और बरबट्टी, हैं? सही बोलत हस। छोटे के रहत ले हम थोरे रांधबो। कहीं तो आसरा भी से देरानी जेठान आही, से देरानी आही कहिके। मोर मदद करही कहिके? मोर मदद करही, हाथ बटाही कहिके। ठीक बोलत हस। ठीक है संगवारी, तो बात ऐसे ठीक के हरे, सब झन मिलजुल के बनाथे खाना पीना। हाथी गोठियावत हे। ठीक है संगवारी हो, नहा धो हो चुके हैं एकदम मस्त रेडी, और हमार सब्जी जो है बरबट्टी के सब्जी बन के रेडी हो गए ना, और खाना पीना नाश्ता वास्ता भी बन के रेडी हो गया। और गौतमी जी क्या बना रही है? दही, दही के तैयारी। ए ले, एला साफ करके ला। हाँ, ठीक है संगवारी, तो अभी कुछ कुछ काम चलत हे हमर मन के, नहीं जी मोर, ठीक है, तो चलो। और संगवारी हो, कल से नवरात्र चालू है, तो जम्मो संगवारी मन ला नवरात्रि के गाड़ा गाड़ा बधाई हो। माता रानी सबके मनोकामना पूर्ण करे। कल से नवरात्रि चालू। कल से, हाँ, कल बिरही भींजो। हाँ, कल बिरही भींगोही, तो संगवारी मन ला नवरात्रि के गाड़ा गाड़ा बधाई हो, है नी? तो कहाँ जा सर नवरात्रि में सर? फूफू सास घर। फूफू सास घर। तो ठीक है संगवारी, तो हमन जाबो बुआ के यहाँ से फूफू सास कहा, ठीक है? ठीक है। हाँ, ओके। ठीक है, तो चलो संगवारी, थोड़ा सा काम कर लेथन, ओकर बाद मिलथन आप मन से गोठ बात करे बर, ठीक? संगवारी हो, अभी बजत हे शाम के 7 बजत हे और अभी कैमरा चालू करत हों, मतलब अभी काम बुता से आ चुके हों, तो अभी कैमरा फिर से चालू हो चुके हे संगवारी हो। और आज के दिन बहुत ही सुंदर गुजरिस हे और आज के मौसम भी बड़ा ही प्यारा रहिस हे और खूब, मतलब कुछ कुछ बूंदाबांदी, मतलब कुछ कुछ हल्का हल्का बारिश हो रहिस हे, ठीक है। और आप मन डहार कैसे रहिस मौसम, कमेंट में बताना संगवारी हो। तो अभी आ चुके हैं, तो चलो संगवारी हो, देखथन का है, कैसे गौतमी जी मन का करत हे, है ना। और लाइट बंद कर देथों। और एती बर देखो, गौतमी जी बनावत हे खाना, जो कि अभी सुधारत हे चावल भात रांधे के। कैसे गौतमी जी? अभी बस। है? चावल ही मारत हे। हाँ। भात बनाए के तैयारी करत हे गौतमी जी हा हमर प्यारा सी किचन में। और देखो ये मस्त रुमझुम रुमझुम चलत हे, का हा हमर गैस हा। हाँ दादा, अभी अभी कैमरा मा संगवारी हो बाबू हा। आला बाबा। और संगवारी हो, अभी बनत हे रात के खाना, और बहुत ही सुंदर ढंग से का चीज, मसूरी साग चुरा संगवारी हो, मसूरी साग। अरे दादा रे, ढिमरा घर मछरी साग। तो मछरी खाबे नहीं चेला? ये देखो संगवारी, तेलपिया मछरी के सब्जी बनत हे अभी बकायदा। गौटनिन जी बना चुके हे और ये दो ठो फ्राई हो चुके हे। हाँ, ठीक है संगवारी हो, तो अभी मच्छी वच्छी के सब्जी बढ़िया बनत हे और प्रभु जी के मस्त, दादा बेटा हा संगवारी हो कूदत हे, का करत हे? हाँ, हाँ। तहूँ गोठियाए के लइक होबे त गोठियाबे संगवारी मन सन। जय जोहार संगवारी हो कहिके, ठीक है? हैं? हाँ। सेल्फी स्टिक, गिम्बल, गिम्बल धर के घूमही। अरे ददा रे। हाँ। ठीक है संगवारी, तो चलो अभी देरानी जेठानी के गोठ बात बढ़िया चलते हुए खाना बनाए के तैयारी चलत हे। अब फिर से संगवारी आप मन डार कैमरा हो गया ना, तो दादू बेटा फिर मोर मुंह देखत हे। ठीक है, तो चलो ठीक है संगवारी हो, तो अभी बहुत ही सुंदर ढंग से रेसिपी बनावत हे हमर घर में गौटनिन जी और छोटे वाली बहू रानी मिल के बनात हे एकदम सुंदर ढंग से तेलपिया मछरी के साग। ठीक है, तो चलो ठीक है संगवारी हो, काबर कि मोला अभी कहीं अउ जाना है, कुछ काम से जाना है मोला, थोड़ा सा यहाँ से जाना है मोला महादेव घाट, और महादेव घाट आज संडे तो भीड़ भी होही। तो चलो ठीक है संगवारी हो, आज की वीडियो बस अतके देर तक रखथन। वीडियो कैसा लागिस कमेंट में बताना, बढ़िया लागिस हे तो लाइक करना, कमेंट करना, शेयर करना दबा के। ठीक है संगवारी, मिलथन आप मन से फिर से एक नया वीडियो में। जब तक के लिए बाय बाय, गुड नाइट, शुभ रात्रि, राधे राधे संगवारी हो, बाय बाय। ये ले।